छा खंडु जो इस्तेमालु इंसान जे लाइ ज़हरु आहे इन जो दारो मदार इन ॻाल्हि ते आहे त माण्हू रोज़ जे جسم ते पंहिंजे जिस्म में جذب खंडु खे जज़ब करे انسان جو या इंसान जो जिस्म केतिरी खंडु हज़मु करे सघे سان हिन हाले सां सिहत जे आलिमी इदारे रोज़ु पंजुवीह ग्राम खंडु खे सिहत लाइ दुरुस्त मक़दारु करार ॾिनो आहे इन जे बावजूदि बि हर पाकिस्तानी रोज़ जे बुनियाद ते लॻभॻि ॿाहठि ग्राम इहो मिठो ज़हरु पंहिंजे जिस्म जो हिसो बणाईंदो आहे पर छा तव्हांखे ख़बर आहे त खंडु जे घणे मक़दार खे जिस्म कहिड़े अनोखे तरीक़े सां गॾु कंदो नई जाने वो जो इन बिना मिठाण का परहेज भी तुकसान देंड जिसम के शुगर जो का का के मर्ज को शिकार बणाई है सेहत बाबत तहकी मूज खंड के इस्तेमाल से जदर रोज़ के बुनियाद मथे कैलोरीज हासिल करे में शुगर मतलब ज्यापतस जो खतरो एक एक सैकड़ों जवा रुको ज्यापतस के खौफ का खंड का परहेज़ कर हकीीकत में तिल की भी हिफाजत कर रहे तो दिल की बीमारियों ने ज्याबत में गांढ़ापो मौजूद है दिल की बीमारियों

मुबतला करण खां पोइ फालजे या दिलि जे दौरे जा ख़तरा वधी वेंदा आहिनि हिकु तहक़ीक़ दौरान टाइप थ्री ज़ियाबतसि जी मुहावरो इस्तेमालु कयो वियो आहे जेको इन्सुलिन जी मुज़ाहिमत घणी चर्ॿी वारी ख़ुराक ऐं अल्ज़ामर जे विच में ॻंढा पुठिंदो आहे हक़ीक़त में अल्ज़ामर जो शिकार माण्हू हाज़मे जे निज़ाम जे मर्ज़ जो नालो आहे जंहिंसां इन जे दिमाग़ जो ग्लुकोस ऐं तवानाई पैदा करण जी सलाहियत खे नुक़सानु पहुचाईंदो आहे मतिलबु त इन खे दिमाग़ी ज़ियाबतसु बि चइबो आहे खंडु तव्हांजे जिस्म में बुख जो अहसासु वधाईंदी आहे घणी खंडु खाइण सां दिमाग़ जे पेट भरण वारी सलाहियत मुतासिर जंहिंजे नतीजे में इंसान खे हर वक़्तु बुख लॻण जो अहसासु थींदो रहंदो आहे भली जो तव्हां खां वधीक छो न खाई विया हुजो छा तव्हांखे कॾहिं इहो बि अहसासु थियो आहे चॉकलेट बार खाइण खां पोइ तव्हांजे लहर छांइजी वेंदी आहे आए। ऐं पोइ वरी तकिड़ो थकावट महसूस करणु लॻंदा आहियो हक़ीक़त में खंडु खे खाइण खां पोइ जिस्म वधीक खंडु पहुचाइण जो मुतालबो कंदो आहे ऐं इहो साइकिल हलंदो रहंदो आहे जंहिंजे नतीजे में जेसिताईं तव्हां कुझु मिठाण न खाओ तेसिताईं तव्हांखे जिस्म जी तवानाई में खोट महसूस थींदी रहंदी आहे खंडु ऐं कोलेस्ट्रोल दौरान खां पोइ मौजूदु आहे हिकु तहक़ीक़ मूजिबि जेके माण्हू घणी खंडु इस्तेमालु कंदा आहिनि उन्हनि में ज़्याबतसि ऐं थोल सां गॾो गॾु कोलेस्ट्रोल जो मिकदार बि वधी वेंदो आहे जेको जिस्म जे जिस लाइ नुक़सानकारु हूंदो आहे जॾहिं त इहा रत में ख़तरनाकु चर्ॿी खे वधाईंदी आहे